कोई गल्ल निं सोची कुसै ने अज्ज तक्कर। में इक कुप्पी पानी आह्ननी, ओह् भांडा मांजां जां केह् करां में, ओह् बी कोई चीज निं, माड़े शा पुजदी बी है निं, किश निं ऐ, टुरी नेईं सकदी। हा जागत हे, ओह् बी ब्याही ओड़े। हून मिगी इ'नें सुट्टेआ ते हून दरबदर होआ दा। कुसै कोला मंगियै तरपालें दी फेकड़ी रक्खी दी ऐ, पानियै दा घुट्ट मी नेईं, कोई कक्ख निं ऐ ते इ'यां खाल्ली झोली ऐ ते धूनी धखाइयै में रात बड़े मुश्कल कड्ढनी आं। अज्ज में सरपंच दी इ'यो रिक्वैस्ट करियै आई ही, में तुस बी ते सामनै आओ, अज्ज में तुं'दे कन्नै गल्ल करना चाह्न्नी आं। ओह् बोला दे कि असें केह् गल्ल करनी ऐ, तुसें साढ़ी अग्गें बेइज्जती करवा दे ओ, तुसें साढ़ी बेइज्जती गै करवानी ऐ। स्कीमां थ्होंदियां उ'नेंगी सफारशी जेह्ड़े सौखे लोक न, गरीबें गी कु'न ऐ स्कीमां देआ दा? आदमी ओल्लै रोंदा ऐ जोल्लै ओह्दी हिम्मत कोई निं रौंह्दी। तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देस राज। अस अज्ज आए दे आं जियोड़ियें दे ग्रां चक्क भगवाना पोठा। और इन्नी सर्दी, दिसंबर म्हीना, ते हालत जेह्ड़ी ऐ ना, खु'ल्ले आसमान थल्ले इक परिवार ऐ ते सपोर्ट करने आह्ला कोई निं ऐ। स्कीमां आंदियां न, केह्ड़ियां केह्ड़ियां? मकान आवास योजना, नांऽ चेंज करी ओड़ेआ, प्रधानमंत्री आवास योजना, ओह्दे बाद च इ'नें लोकें गी कक्ख निं थ्होंदा। होर उम्र बी होई गेदी इं'दी, ते कोई पैंशन कक्ख बी निं ऐ इं'दी। इं'दे कन्नै गल्ल करने दी कोशश करगे। केह् नांऽ तुं'दा ते केह् आखोगे साढ़े चैनल दे माध्यम कन्नै, केह् ऐसी हालात अज्ज? नांऽ मेरा रानो। ते मेरी कोई पैंशन निं, कोई किश निं ऐ मेरे कोल। पर कोई कक्ख निं, इट्टां दो टंगियां, ओह् बी कुसै कोला मंगी मंगियै, कोई पानियै दा घुट्ट निं, कोई सानूं कोई निं। अस टुरी टुरियै सारे कन्नै थक्की गे आं। कोई साढ़ा सरपैंच निं, कोई साढ़ा पैंच निं, साढ़े बारे बिच कोई गल्ल निं सोची कुसै ने। भाई, इब्बी इत्थै रौह्ने आह्ले न, पर असें आखदे है गै निं दुनिया पर। इ'यां इट्टां बी इ'यां कुसै कोला मंगियै तरपालें दी फेकड़ी रक्खी दी ऐ, पानियै दा घुट्ट मी नेईं, कोई कक्ख निं ऐ ते इ'यां खाल्ली झोली ऐ ते धूनी धखाइयै में रात बड़े मुश्कल कड्ढनी आं, बड़े ढंगा नै। इ'यां कोई साढ़ी पैंशना बारे बिच कोई साढ़ा किश सोचदा निं। ते मकान है निं तुं'दा, खु'ल्ले आसमान थल्ले सोआ दे ओ। क्या किन्ने फार्म भरे तुसें ते हाली तक कोई सुविधा निं थ्होई? फार्म साढ़ा कोई निं सोचदा सानूं। ते असें फार्म दे देइयै आखदे कोई एह्दे बिच है निं किश बी। ते जोल्लै वोट लैने होन, ओल्लै आखदे तुं'दा फार्म लाना लगा, लगा लाना। बड़े बारी दित्ते फार्म भरी भरियै। साढ़े बारे बिच कोई गल्ल निं उ'नें सोची। ते ना ही किश अज्जै तक्कर अस बाह्र हून बज्जा दे आं, असें नेईं कक्खें दी पुल्ली, ते ना ही किश। में खड़ बड्ढां जां में केह् करी सकनी आं, मेरे कोला कक्ख निं होई सकदा। हून में इ'यां इक तंबुआ बिच रात बड़े मुश्कल कड्ढनी तरपाला हेठ, ते अग्ग बाली बालियै सेकां देई देइयै। हून में लग्गा दा, पर में खड़ोई निं सका दी आं, बड़े मुश्कल इ'यां रोई रोइयै रात कड्ढी कि दुनिया पर मेरे लेई कोई निं रेहा, कोई सरपैंच निं, कोई पैंच निं, साढ़े बारे बिच कोई गल्ल निं सोची कुसै ने अज्ज तक्कर। में इक कुप्पी पानी आह्ननी, ओह् भांडा मांजां जां केह् करां में, ओह् बी कोई चीज निं, माड़े शा पुजदी बी है निं, किश निं ऐ, टुरी नेईं सकदी। कोई साढ़ा पैंशना बिच निं, कोई किसै बिच नांऽ निं। मरी जानी फार्म दे देइयै, ऐ फार्म निं दित्ते, ऐ किन्ने बारी आं, मेरियां नुक्कां बी निं टुट्टी गेदियां न, में पुआन मुआने हून कुतै फिरी बी निं सकदी, केह् करी सकां में? मेरे बारे बिच कोई निं कुसै ने सोचेआ। एह् दो इट्टां टंगी दियां कुसै कोला मंगी मंगियै झोली लेइयै ते एह् बी निं हून खट्टन होआ दियां, ते की करी सकां में? मेरे बारे बिच जेह्ड़े एह् लग्गी दी ना चार दवारी, एह् चार दवारी कुसै ने सपोर्ट कीती दी ऐ, कुसै ने 100 इट्टां ते कुसै ने कि'यां, मतलब, मंगी मुंगियै सर्कल चलाइयै ते एह् हालत ऐ। लेकिन उम्र बी होई गेदी ऐ, कोई पैंशन निं ऐ, मकान आवास योजना फार्म भरी भरी थक्की गे न, जेह्ड़ी प्रधानमंत्री आवास योजना करी ओड़ी दी ऐ, लेकिन इ'नेंगी कुक्ख निं, खु'ल्ले आसमान थल्ले सोआ दे न। लेकिन कम से कम एनजीओ बी काफी सारे न जेह्ड़े मदद करदे लोकें गी, अस उं'दे अग्गें बी अर्ज करगे। खैर, गौरमैंट ते नेईं यार, जिं'दे च बी इंसानियत ऐ ना, ते ओह् आओ ते इं'दे बेचारें गी कोई मदद करो। रोना सौखा निं कोई रोंदा ऐ, ओह् बी इक कैमरे अग्गें आनियै रोना बड़ा मुश्किल होंदा ऐ। लोक ते बोलदे गै निं ऐ, एह् रोआ करदे न। एह् कैह्ली रोआ दे न? क्योंकि इ'नेंगी कोई सुविधा निं लब्भी ऐ। की आखना चाहोगे तुस बी, मतलब, किन्ना चिर होया तुसेंगी सुविधा नेईं थ्होई ते असें उम्र होई गेई ऐ, इ'यै आखदे, तुं'दा सर्वे लिस्टा च नांऽ गै निं ऐ गै, सारी उम्र कड्ढी ओड़ी ऐ अपनी मेह्नत करियै। जो कारोबार करने हे करी चुका, अपने पासै बेह्ला होई गेदा, गुड्डियां हां ओह् बी ब्याही दित्तियां अपने पंजे नाएं दी कमाई करियै। चाहे बचैरियें गी थोह्ड़ा गै दित्ता, मता दित्ता। हून बेह्ला होई गेदा हा, जागत हे, ओह् बी ब्याही ओड़े। हून मिगी इ'नें सुट्टेआ ते हून दरबदर होआ दा। हून सेह्त बी निं रेही दी, हून उम्र बी निं, नेईं कम्म होआ दा। हून इ'यै गै सरूट बड्ढा दा, लक्कड़ नेईं इत्थै, ओह् बी उप्परा ढोइयै छिंडेआ, ओह् बी निं पुजदी। माड़े बंदे न हून। उस साधन गै कोई निं। असें दिक्खेआ तुस खड़ चुक्की आ दे हे ते लगदा खड़ चुकोनी बी मुश्कल ते ओह् फिर हून अपने दी ठंडू कारण चुक्का दा, बल्लें बल्लें करा दा, कट्ठी निं अज्ज बनाई लैना, पर शरीर गै रास निं। हून फिर केह् करां फिर? ते जेह्ड़ी स्कीमां थ्होंदियां गौरमैंट दियां, जे गरीबें गी थ्होइयां ते कु'नें गी थ्होनियां? ओह् स्कीमां थ्होंदियां उ'नेंगी सफारशी जेह्ड़े सौखे लोक न। गरीबें गी कु'न स्कीमां देआ दा? ओह् अस अनपढ़ता ते इक दा जाओ दरोआजा, दूआ दा, "ना, ना, इत्थै निं, चलो, चलो बाह्र।" उत्थै खड़ोन निं दिंदे असेंगी, ते केह् स्कीमां देनियां असेंगी? अच्छा। स्कीमां न ओह् मुट्टे लोकें दी। गरीबा गी कुसी स्कीम लब्भा दी ऐ? मारगे इ'नें पैंचें सरपैंचें गी आखी आखी। एह् आखदे, "अजें तुं'दा सर्वे लिस्ट ऐ, नांऽ निं, हून खरै कदूं औना साढ़ा?" जिसलै वोट पौंदे न ते उसलै केह् आखदे न? बनी गेआ बस? आखदे, "आया तुं'दा नंबर, दित्ता फार्म तुं'दा।" ओह् वोटें लेई ते वोट ते लेई लैंदे ठगी ठुग्गियै। मुड़ी बात बी निं पुछदे साढ़ी। लगदा कि ऐसे हालात न ना, आखी निं सकदे ऐ कि एह् रोआ दे, रोइयै मतलब दस्सा करदे न। और एह् निं ऐ कि शौक निं ऐ रोने दा, क्योंकि मजबूरी ऐ। उप्पर कक्ख निं ऐ, कक्ख निं उप्पर ऐ। लेकिन एह् चुल्ली कन्नै अग्ग बालियै ना ते उत्थै गुजारा करदे न। अग्ग बी किन्ना चिर बालनी भैया, थक्की जाना होंदा बैठी बैठियै बी। लक्का च दर्द बैठे बैठे, मेरे कोला बौह्न निं होंदी सका दा। में अग्ग बाली, हून खड़ोती दी आं, में खड़ोई सका दी निं ऐ, बड़े मुश्कल इ'यां खड़ोती दी आं। पर ठंडू बिच रात बड़े मुश्कल कड्ढी दी ऐ, मिगी सौखे रौह्न निं ऐ। ते जेल्लै बरखा बुरखा पौंदी होग ते उसलै? ते बरखा बिच भलेआं बस होई जंदी, नेड़े करियै इ'यां गै ओह् तरपाला सुट्टे दा उप्पर ते रोई रोइयै रात कड्ढी ही। ते रोज दा इ'यै पेआ, ठंडू बिच कि'यां रात निकलदी ऐ, सौखे कोई सवै ना बेह्ड़ै। ते फिर अत्थरूं कि'यां चढ़ने, सौखे निं चढ़ने कुसै गी। इस स्हाबै नै में रात कड्ढनी ऐ बड़े मुश्कल, इ'यां लोऽ लगदी ऐ धुप्प अक्खां। हून धुप्पा पवां इ'यां, अज्ज धुप्प बी निं ऐ, कैर पवा दा, इन्नी ठंड बड़ी। पवा दियां, बड़ी धुंधां पवा दियां। उं'दे बिच में कि'यां रात कड्ढनी ऐ? ते सरपैंचें दे घर जाए ते ओह् आखदे, "ना, आपें दोआने आं तुसेंगी, दोआने आं किश, असें कक्ख निं पाना, दोआना नेईं किश।" हून इसलै वोटें दी दश्खन ऐ भाई, हून आखदे, "हां, आपें दोआने आं, तुं'दा करने आं हीला।" साढ़ा कुसै ने कक्ख हीला निं कीता ते नेईं असें अज्जै धोड़ी पिंशन ते ना ही किश। ते दर बदर इ'यां बज्जा दे अस। लेकिन साढ़े कोल कोई आसरा निं ऐ, अस कि'यां बेही सकदे ते केह् करी सकदे? मेरे पिच्छे सामने तुसें लब्भा दी होनी ऐ तरपाल पेदी, उत्थै रौंह्दे न, खट्ट बी ऐ थल्ले। लेकिन अस अपने चैनल दे माध्यम कन्नै इ'यै आखगे, काफी सारे NGO न, मदद करदे न, लोकें दी मदद करदे, लोकें दे मकान बनांदे न, उं'दे कन्नै बी आखगे कि कम से कम इ'नें गरीबें दी जेह्ड़े रोआ करदे ना, इं'दी मदद करो आनियै। इं'दी बेटी आई दी, इं'दे कन्नै गल्ल करगे। लगदा कि इक बेटी जेह्ड़ी होंदी ऐ ते बड़ा होंदा कि किन्ना फर्क होंदा कि ओह् बड़ा करदी ऐ मां प्यो कन्नै। ते किन्ना अफसोस होंदा कि स्कीमां बी निं थ्होंदियां ते बेचारे कम्म बी निं करी सके, कोई इं'दे बास्तै पैंशन बी हैनी ऐ। कोई किश निं ऐ इं'दे बास्तै। अस ते बड़ा, में खुद आपे जाइयै पैंच सरपैंच दे घर जाई जाइयै में थक्की गेई आं। और में सारें कोला पुच्छी दिक्खेआ कि कोई मदद करने बास्तै है। उ'नें बोलेआ, "साढ़े कोल किश निं होंदा, इत्थै आया किश निं होंदा, नांऽ किश निं आया अज्ज तक्कर ऐ।" ते जिसलै बी उं'दे कोल बोलो ना, ते जाई जाइयै उं'दे कोल में थक्की गेई आं। अज्ज में सरपंच दी इ'यो रिक्वैस्ट करियै आई ही, में तुस बी ते सामनै आओ, अज्ज में तुं'दे कन्नै गल्ल करना चाह्न्नी आं। ओह् बोला दे कि असें केह् गल्ल करनी ऐ, तुसें साढ़ी अग्गें बेइज्जती करवा दे ओ, तुसें साढ़ी बेइज्जती गै करवानी ऐ। में बोलेआ, तुं'दी कोई बेइज्जती निं करवानी, तुसें खाल्ली एह् पुच्छना कि कदूं दे तुसें कागज में दित्ते दे न। ओ भैया, तुस कम्म करवाओ ना, तुं'दी कोई बेइज्जती निं। जे तुसें इन्नी शर्म होए ना, बनदे ओ ना वोट पाइयै, इ'यो जतांदे लोक ते रहांदे बी इ'यै न। ते दूई बारी फिर पुच्छना बी हैनी इ'नें तुसेंगी। जे इक इंसान होंदा ना, इंसानियत होंदी ओह्दे अंदर, यार कोई गरीब ऐ, उसी पानी दी जरूरत ऐ, पानी पिलांदे न। लेकिन यार तुसें अपने घरूं निं देनियां स्कीमां, ते गौरमैंट देआ करदी, खाल्ली दुआनियां न तुसें। लिस्टा च नांऽ निं आ दा यार, इन्ने मुश्कल च लोक न कि सोची निं सकदे ऐ। लगदा ऐ बड़ा अफसोस होंदा, इन्नी ठंड ऐ इसलै, कोई आखने गल्ल है निं। बड़ा। एह् चुल्ली कोल बैठियै टाइम पास करदे। बड़ा ज्यादा ऐ। इं'दे कोल चु'ल्ल तक बी नेईं ऐ ही, ओह् बी मंगियै कुसै कोलू ही चु'ल्ल लेइयै, इ'नें बेचारें चु'ल्ल लेइयै मंगियै ते इत्थै अग्ग बालने जोड़े बने न। एह् मेरी मम्मी कोला ते ना मित्ती पुजदी, ना एह्दे कोला बेचारी कोला चु'ल्ल बनदी, ना किश होंदा। हून एह् तरपाल ऐ, इ'नेंगी कुसै ने मतलब कि अपने क्यासा तौर उप्पर दित्ता ऐ ते एह् एह्दे थल्लै रात कड्ढा दे न। हून कि'यां रात निकलदी ऐ एह्दे थल्लै? तुस दिक्खो हां, त्रेल पवा दी उप्परों, धुंध पवा दी उप्परों, कोरा पवा दा उप्परा। एह् बुड्ढे बजुर्ग न ते इं'दे कोलूं इत्थै रात निकलदी ऐ भला? ते गौरमैंट जेह्ड़ी गल्लां करदी, आखदी असें बड़ियां स्कीमां दोआ दे आं, ते उ'नेंगी केह् आखोगे? साढ़े बास्तै, स्कीमां न इत्थै। साढ़े बास्तै ते कोई स्कीम इं'दे कोलूं असेंगी नेईं मिली अज्ज तक्कर। अस ते बिल्कुल सच्च बोला दे आं। अस अगर भगवान दे प्यारे आं ते भगवान दे प्यारे गै बनियै रौह्ने आं। अस गरीब लोक आं और साढ़े मां प्यो गी सिर्फ और सिर्फ इक मोदी ने आटा दित्ते दा, होर कोई चीज निं साढ़े मां प्यो गी मिली अज्ज तक्कर। दौड़ी थक्की में बी गेई आं कि में बड़ा दौड़ी कि मेरे मां प्यो गी कोई सुविधा मिलै। सौखी कारण लोक बोलदे न कि आदमी दे मतलब कि अक्खां च अत्थरूं कोल्लै आंदे न। आदमी खास करी जेह्ड़ा होंदा, औरतां ते कड्ढी ओड़दियां अत्थरूं, एह् बसोस करियै, ओह् बसोस करियै, लेकिन आदमी गी अत्थरूं ओल्लै निकलदे जोल्लै ओह् अपने पैरें तला जमीन किसली गेदी होंदी ओह्दे कोला, कि ओह्दे कोलूं ओल्लै रोन होंदा। एह् मेरे पापा ना अज्ज तुं'दे सामनै अत्थरू कड्ढियै दिक्खो तुस, इं'दियां अक्खां किन्नियां लाल और किन्नी बांह् अपनी मला दे न, किन्नी इ'नेंगी दर्द होआ दी ऐ। इं'दे कोलू ना गै खड़ बढोआ दी, ना गै इं'दे कोलू चलन होंदा, ना गै इं'दे कोलू केह् होंदा, सौखे इं'दे अत्थरू नेईं आंदे। ते इं'दे अत्थरू बगा दे न, अज्ज इं'दे अत्थरू पूंझने आस्तै कोई त्यार नेईं ऐ। ते हून मतलब कि तुस इन्नी गल्ल आपे इन्ना बचार करियै सोची लैओ, खास करियै आदमी ओल्लै रोंदा ऐ जोल्लै ओह्दी हिम्मत कोई निं रौंह्दी। जंदी ऐ। जिसलै ओह्दे कोल कुछ निं ना होंदा, ते ओल्लै इंसान सोचदा, "यार, में ते कुसै पर डिपैंड आं।" डिपैंड केह् होना, इं'दे कोल बेचारें कोल ना ते पैंशन ऐ, कोई स्हारा गै निं ऐ, कोई स्हारा निं ऐ। और एह् इलाका ऐसा ना, अग्गें पिच्छें छड़े बट्टे गै बट्टे न, ते हालत कोई निं ऐ, कम्म काज कोई निं ऐ। इ'नें कम्म करना केह् यार, 70 साल तों उप्पर उप्पर ते इं'दी उम्र ऐ। अस बी कम से कम एह् आखगे कि जेह्ड़े लोक ना कम से कम मदद करने आह्ले, ओह् इ'यै इत्थै आओ और इं'दी बेचारें दी मदद करो। कुछ होर लोक न ग्रांऽ दे, इं'दे नै गल्ल करगे, आइयो तुस बी। केह् आखगे कि इक परिवार जेह्ड़ा ना खु'ल्ले आसमान थल्लै सोआ दा ऐ। अस महाराज दिक्खने आं, दिक्खो, एह् इट्टां लाइयां न तुं'दे सामनै। मंगी मंगी। एह् बी मंगियै कोई देई ओड़दा कि हास्सै मूजब, ते कोई आखदा एह् समां इ'यां गै रौह्न। अजकल क्यास ते दुनिया च घट्ट गै। ते केईं देई ओड़दे। तुं'दे कोल स्कीमां आंदियां, उ'ऐ दोआंदे गै निं, ओह् आखदे लिस्टें च नांऽ निं आ दा, ते बाकी लोकें च थोह्ड़ा बहुता फिर ओह् लोकें च फिर रैह्म ऐ उं'दे कोल। दिक्खो जी, जेल्लै पौंदे वोट, किन्ने साल माड़ी उम्र होई गेई ऐ? 56, 57 साल। ते ओह् आखदे, "तुं'दा कम्म ते असें पैह्लें करना, ते फिर बाद बिच असेंगी लभदे गै निं।" बाद च कोई निं लभदा, ना एमएलए लभदा, कोई बी वोट लैंदा, बाद च कोई निं लभदा। ओल्लै गै आनियै तरले करदे फिर। ते एह् बेचारे असेंगी बी इत्थै गुआंढ रौह्ने आं, साढ़े रिश्तेदार न। असेंगी बड़ा तरस औंदा भाई, कि'यां रात कट्टा दे न। ओह् माड़े आए बेह्ड़ै कुर्सी ही पेई दी, गलासी पानी हा कुर्सी दे उप्पर, त्रेलू कन्नै जेह्ड़ा कट्ठा होए दा। ते जेह्ड़ा एह् कि'यां, खु'ल्ले आसमान। एह् कि'यां रौंह्दे होङन ते कि'यां सोच ते सुद्धी होंदी। साढ़े कोल बी जगह नेईं ऐ भाई, चल इत्थै गै टैम पास करन। एह् हालत ऐ अजकल। ते गरीबै गी कक्ख निं लभदा। ते जेह्ड़ी स्कीमां आंदियां ते कम से कम उ'नेंगी दोआनी चाहिदियां कि नेईं दोआनी चाहिदियां? एह् गरीबें गी नेईं थ्होइयां ते कुसी थ्होंदियां न? उ'नें गरीबें दे अंदर बी निं बड़न दिंदे, आखदे, "चलो, चलो।" अच्छा। हां, एह् गल्ल आखदे। उत्थै मलाजम लौह्का बी होग ते उ'नें आखना, "बाह्र निकलो।" हां, इत्थै निं ऐ कक्ख बी। एह् गल्लां बातां करदे न ते गरीबै गी कोई निं सुनदा गै। एह् बेचारे दिक्खो कि'यां, तुस गै दिक्खो, एह् कि'यां रेही सकदे न इत्थै। ते स्कीमां होन ते आनियै पुच्छन, भाई, चलो, गरीब बंदे गी। लगदा कि बददुआ देनी इ'नें। बददुआ ते इ'नें हर टैम आवा दी ऐ ठंडू च। कि'यां जेह्ड़े शीशे लाए दे, ओह् निं अंदर इसलै ठंडू च कंबल लेइयै ते बैठे दे। रजाइयां, हीटर लाए दे। हां, हीटर लाए दे ते इ'नें एह् कि'यां ध्याड़ी कड्ढदे होङन ते रात कि'यां निकलदी? बड़े मुश्कल। जेह्ड़े लोक ना स्कीमां दोआ दे जां नेईं दोआ दे जां साढ़े बस च निं हैन, आखदे ना सीस लैनी ते इक बददुआ लैनी, दोनें च बड़ा फर्क ऐ। जां सीस लेई लैओ आनियै, ते जे इ'नें लोकें गी नेईं ना दोआगे स्कीमां, ते बददुआ आखदे ना लेई जंदी सारा कुछ, पता निं चलदा ऐ। लेकिन इ'यो जे गरीबें गी स्कीमां दोआओ ते थ्होन, ते उसी गै स्कीमां आखदे न, नेईं ते कोई स्कीमां निं हैन, कोई कुछ निं हैन। तुस दिखदे र'वो डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते देस दराज, देओ इजाजत। नमस्कार।